नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमके यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज हम बात करबो करण किरण के जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म मया बिना रहे नहीं जाए। काबर संगवारी हो, मूवी अतके जल्दी यूट्यूब में रिलीज किए गए हवय, अउ का वो मूवी हिट होइसे के फ्लॉप होए, कतका बजट वो पिक्चर में बनाए में लगे रहिसे हवय, अउ कतका पैसा के कमाई करे हवय, ये सब चीज के बारे में डिटेल देखे मिलही। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो, हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आते रहथे। त चोरी चोरी बंधना बंधाए रे, मया पीरित के धुन गुंगवाए रे, सुकून भरे जिंदगी मा जैसे कोई तूफान आ जाए। तो सबसे पहले तो संगवारी हो, आप मन ला बता देना चाहता हूँ, अतका दिन ला आप मन मोर सिर्फ जो भी वीडियो देखत रहा, ओला फोटो वीडियो के माध्यम से देखत रहा, लेकिन संगवारी हो, फाइनली अब आप मन ला लाइव आके संगवारी हो, आप मन के बीच में वीडियो बनाए के कोशिश करिहा। तो कोई भी गलती होही तो संगवारी हो, अपन संभाल लहा, लेकिन अब जो भी है संगवारी हो, आप मन देख सकत हो, पूरा तैयारी करके बैठे हूँ मैं संगवारी हो, कि अब जो भी जानकारी दिखी, अब फेस टू फेस आप मन से बातचीत होही। अपन अपन राय ला संगवारी हो, कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। जो भी मोर से सवाल पूछना होही या फिर अउ कुछ डाउट होही, कमेंट बॉक्स में सवाल बिल्कुल करिहा संगवारी हो। तो चला संगवारी हो, तो ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो स्टार्ट करथन कि मया बिना रहे नहीं जाए छत्तीसगढ़ी फिल्म अतके जल्दी यूट्यूब में रिलीज करे के कारण का हवय तेला। आ जाए। अब रेंगत जाना पड़ही। नहीं, आ मोर मुड़ी में बैठ जा। हाँ। तो जैसे कि संगवारी हो, आप मन जानत हव, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में पहली बात तो संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म ल यूट्यूब में आए में 2 से 3 साल, और 3 से संगवारी हो 5 साल लग जाथे, लेकिन फाइनली संगवारी हो, मया बिना रहे नहीं जाए, जी हर की संगवारी हो, सिर्फ एक हफ्ता में ही यूट्यूब में रिलीज कर दे गे हवय। एकर मेन कारण का है, तेला आप मन ल बता देना चाहता हूँ संगवारी हो। त मेन कारण ये हवय संगवारी हो कि छत्तीसगढ़ी फिल्म मया बिना रहे नहीं जाए, जेमा मेन कलाकार में संगवारी हो करण चौहान और किरण चौहान, जो कि रिश्तेदार में संगवारी हो अपन सगे भाई बहन होथे। अब यही कारण हवय संगवारी हो कि लोगन मन एमन के जोड़ी ला ओतका ज्यादा पसंद नहीं करे हवय, काबर कि भाई बहनी ला संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म में और खास करके छत्तीसगढ़ी कल्चर में संगवारी हो लवर के रूप में हमन नहीं देखे सकन, ऐसे बोल के संगवारी हो फिल्म के बहुत ही ज्यादा विवाद होए। तेकर से कारण संगवारी हो ये फिल्म ला विवाद के कारण बहुत जल्द थिएटर से उतार दिए गए हवय और फिल्म ओतका अच्छा खासा कमाई भी नहीं करे हवय। लेकिन फिल्म के जो विवाद होइस संगवारी हो कि फिल्म में ये सीन है, वो सीन है, रोमांस दिखाए है, किसिंग सीन दिखाए है, वो वगैरह वगैरह, ये सब चीज के डाउट ला क्लियर करे बर संगवारी हो सीधा थिएटर से उतरे के बाद डायरेक्ट यूट्यूब में रिलीज कर दिए गए हवय। और अगर आप मन देख चुके हो ये फिल्म ला मया बिना रहे नहीं जाए, तेमा संगवारी हो आप मन ला पता चल गई होही कि एमा विवाद करे के लिए कुछ भी सीन नहीं दिखाए गए हवय। मानता हूँ बात ला संगवारी हो कि भाई बहन ला लवर के रूप में दिखाए गए हवय, लेकिन जो भी अफवाह उड़े रहिस हवय कि फिल्म में रोमांस है, ऐसे है, वैसे है बोल के, ये सब चीज सीन आप मन नहीं देखे हो। अगर आप मन मूवी ला देखे हो त, अगर नहीं देखे हो त एबीएम गाना यूट्यूब में मूवी पूरा डल चुके हवय, आप मन जाके एक बार जरूर देख लेवा। अब आप मन ला बता देना चाहता हूँ संगवारी हो कि ये मूवी के आखिर बजट कतका हवय और कमाई कतका करे हवय तेला। तो संगवारी हो फिल्म ला बनाए में संगवारी हो 35 से 40 लाख रुपया के बीच में संगवारी हो एकर बजट ला बताए गिस हे संगवारी हो। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहता हूँ फिल्म ला संगवारी हो 34 से 35 थिएटर में मिले रहिस हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में, जेमा के संगवारी हो सिर्फ एक हफ्ता ये मूवी चले हवय। और बहुत सारा ऐसे थिएटर रहिस हे संगवारी हो जो कि बिल्कुल खाली गए हवय। खाली जाए के वजह संगवारी हो आप मन ला बता चुके हवं कि भाई बहन के रिश्ता ला लवर के रूप में एक्सेप्ट नहीं करे हवय हमर जो छत्तीसगढ़ के ऑडियंस हवय ते मन। आप मन ला बता देना चाहता हूँ संगवारी हो फिल्म आखिर कमाई कतका करे हवय। तो फिल्म कमाई संगवारी हो जैसे गूगल में अपन सर्च करके देखिहा तो गूगल के अनुसार संगवारी हो मूवी ला सिर्फ 9 लाख रुपया के कमाई के आंकड़ा बताए गए हवय। जी हाँ संगवारी हो, जहाँ ये मूवी के बजट रहिस हे 35 से 40 लाख रुपया और मूवी के कलेक्शन आए हवय 9 लाख रुपया, तो आप मन खुद समझ सकत हवय कि फिल्म हिट होए हवय या फ्लॉप होए हवय तेला। तो संगवारी हो, एती ओती के बात ला छोड़ा, आप मन तो फिल्म ला देख ही चुके हवय यूट्यूब में, तो यूट्यूब में संगवारी हो देखे हवय मूवी ला, तो आप मन ले ये मूवी आखिर कैसे लगे हवय तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। तो ये तो रहिस हे संगवारी हो मया बिना रहे नहीं जाए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी। और आप मन ला बता देना चाहता हूँ संगवारी हो, साथ ही साथ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए या फिर कौन सा मतलब छत्तीसगढ़ के बारे में जो भी जानकारी चाहिए संगवारी हो, हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। तो असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। फिर मिलथन अगले वीडियो में कुछ अन्य छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी। तोर से मया होगे रे।